जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज सवेरे के दिन के शुरुआत कुछ ऐसे टाइप के होथे। देख सकते हो, हमर छोटे बहू रानी मस्त बढ़िया एती बर भाजी बनावत। का भाजी रे बहुरिया? करमत्ता भाजी। और एमे अउ कुछ बने के तैयारी चलत हे दे, ठीक है। और एती बर गौटनीन जी भाजी लेवत हे। तानू बेटी भी मॉर्निंग में उठ चुके हे। का भाजी हरे वो? हे? पटवा भाजी। के पैसा के? ये दे, ठीक है। राई ले हे कि नहीं कि पूछत मम्मी ह। 20 रुपया के। 10 रुपया के ओतका कन भाजी, हमन ला 20 के एक कन देथा, 10 किलो का बड़ा कर रखे है। वाह, तो पुरोक देन ताई। 20-20 रुपया खाए तब बोले। ये दे, पुरोनी अउ देवत हे, पुरोनी, पुरोनी कहिके। 10 रुपया का बहुत अकन दादा। अब एती बर भाजी और सवेरे मॉर्निंग में संगवारी देख सकते हो, मौसम कुछ ऐसे टाइप के, मौसम मस्त एकदम सुहाना है ये दे, ठीक। और दही वाले आवत हे एती वाले, और ये वाला सिस्टम रोड के दे मस्त, ठीक। दही, बढ़िया सुहाना मौसम है आज, बढ़िया। और ये वाला हरे मोर घर। तो भाजी ले लिए गए, पैसा दे दिया जाए, ठीक। मम्मी जी डालत तेल, कुछ सब्जी बनाने वाला फिर से। ये हरे 20 रुपया के पटवा भाजी, ये दे, ठीक है। और एती बर भाजी बन चुके हे, करमत्ता भाजी, चना दाल। और मैं वो का बनात हूँ, का सब्जी? चुरचुटिया आलू, गंवार फल्ली बनने वाला है, ठीक है संगवारी हो एती। तो संगवारी हो एती बर खाना पीना बनत हे। और संगवारी हो अभी सुबह के 8:30 बजत हे, हल्का हल्का बारिश लग चुके हे, थोड़ा थोड़ा बारिश होवत हे और बढ़िया मौसम बने हे। संगवारी हो फिर से जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के एक नया ब्लॉग डोमन सीजी ब्लॉग में। तो कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ सब स्वस्थ और मस्त हो। और हमू मन सब बढ़िया हन, सब झन स्वस्थ हन, मस्त हन, ठीक है। सब झन अपन अपन काम बुता में व्यस्त हे और मैं अभी अपन रूम में हूँ। और संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन बढ़िया देखा तो सब झन घर में अपन अपन काम बुता में मस्त हे। और सवेरे के मौसम भी बहुत अच्छा है और हल्का हल्का बारिश लग चुके हे, थोड़ा थोड़ा बारिश होवत हे और बहुत अच्छा मौसम है। काबर कि गर्मी में हर इंसान परेशान रहेन। अभी कल से थोड़ा थोड़ा बारिश लग चुके हे, रात में होवत हे बारिश ह, दिन में हल्का से धूप निकल जाथे, लेकिन आज के मौसम कुछ ज्यादा ही सुहाना है। तो बने रहना संगवारी ब्लॉग में। और आज के ब्लॉग में संगवारी हो देखता हन बहुत सारा कमेंट भी आए हे, तो आप मन के कमेंट के कुछ कुछ जो खास मतलब जवाब है, मतलब कुछ कुछ कमेंट है, ओला देखबो, ठीक है। आप बताबो ना, आप मन से शेयर करबो जो हो सके तेला। और आप मन बहुत सारा मया देहो, दुलार देहो, ओकरे बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, कमेंट से आगे बढ़े से पहली, सबसे पहली अगर चैनल में कोई नया हो तो सबसे पहले सब्सक्राइब कर दू, कमेंट कर दू, लाइक कर दू। तो संगवारी हो, अगर चल संगवारी हो, वीडियो में आगे बढ़थन और आप मन के मया दे के लिए बहुत बहुत धन्यवाद। तो चलो, तो संगवारी हो, मैं अभी हूँ छत में, दूसरा फ्लोर में, काबर कि दो मंजिल हरे, नीचे में हमर रथन, ऊपर में मंझली बहू, छोटे बहू मन रथे, ठीक है। तो गार्डन में हूँ, तो छोटे से गार्डन फुलवारी टाइप के, और ये दे, नीचे में, नीचे एक फ्लोर, ये दूसरा फ्लोर, एती बर रथे बहुरिया मन दोनों झन, नीचे में रथों, ठीक है। और मेरे गार्डन में बैठे हूँ, काबर कि आप मन से गोठ बात करे बर, और आप मन से गोठ बात एकर सेती, काबर कि संगवारी सबसे ज्यादा अभी कमेंट जो देखे बर मिलत हे, और बड़ अकन मया दया भेजे हो। तो चलो संगवारी, आप मन के मया दया कमेंट ला थोड़ा से पढ़थन। तो सबसे पहला जो कमेंट है संगवारी हो, जो मोर तीन चार वीडियो में पहली भेजे रहिसे, अभी नहीं तीन, मतलब जो भेजे रहिसे वो सबसे पहली बार आए हो मोर वीडियो बनाए ऊपर ले, और जो अच्छा लगिसे कमेंट ह मोला, जो हरे हमर मंझली बहू के नाम है, वर्मा हरे वो, तो मंझली बहू के नाम है तो ओकर नाम तो नहीं ले सकों, ठीक है। तो वर्मा हरे वो बोलत हे संगवारी हो, एक नंबर वीडियो बनाते हो भैया, आप पढ़ाई कितने तक किए हो? तो संगवारी हो, ये बहुत अच्छी बात है। सबसे पहला कमेंट है जो ये मामला में पढ़ाई के नाम से मोर पास कमेंट आए है। तो संगवारी सब बता देता हूँ, आप मन ल बता देता हूँ कि मैं पढ़ाई वढ़ाई नहीं करे हूँ ज़्यादा, पढ़ाई में मोर जीरो है और अतेक ज़्यादा नहीं पढ़े हूँ, काबर कि पढ़ाई नहीं करे हूँ मैं, हाँ, है ना, एती ओती हो गए, मतलब समझ, वो समय अलग टाइप के, मतलब खेले कूदे में ध्यान हो गए, मतलब पढ़ाई नहीं कर पाऊँ मैं, हाँ, पढ़ाई में ज़्यादा दिलचस्पी भी नहीं ले हूँ मैं, हाँ। और तो पढ़ाई कितना तक करें, तो पढ़ाई संगवारी मैं सिर्फ पाँचवीं तक पढ़े हूँ, ठीक है, पाँचवीं पास हूँ। आप मन यकीन नहीं करहू, हंसहू घलो, है ना। तो सिर्फ 5 ही पढ़े हूँ मैं, साफ बता देता हूँ, आप मन मानो या ना मानो, मैं 5 ही पढ़े हूँ, ठीक है। तो और दूसरा कमेंट है संगवारी हो आप मन के, विकास मेहर जी, ये बोलत हे, आपकी मम्मी जी वीडियो में क्यों नहीं आता है? तो संगवारी हो, मम्मी जी आथे, लेकिन वो बात नहीं करे। मम्मी जी हाँ वीडियो में आथे, कभी कभी आथे, लाथों, बात नहीं करे ज़्यादा, वो वीडियो में बातें नहीं करे, वो कहे जाए तो, काबर कि शर्माथे वो, ठीक है। और हमारे एक पप्पा जी के भी कमेंट आ चुके कि अंकल का वीडियो क्यों नहीं बनाते, तो वो भी संगवारी हो वही हाल है, वो कैमरा में आना ही नहीं पसंद करे, तो ओला तो लाभ भी नहीं करो ना, ओकर डहर कैमरा नहीं लेगो। और दूसरी बात, मंझला वाले भाई जो बिल्कुल नहीं आए वहाँ, वो तो अउ एकदम ज़्यादा शर्माथे कैमरा में आए से। तो हमारे घर तीन झन है जो कैमरा में आना ज़्यादा पसंद नहीं करे, एकर सेती ओकर मन के ज़्यादा फुटेज आप मन ला तक पहुँचाए नहीं, ठीक है। और संगवारी हो, आप मन के फिर अउ कमेंट रहिस अभी जो पाँच छः वीडियो में अक्सर देखत हों मैं हाँ कि भैया आपके घर किचन नहीं है क्या, किचन नहीं है क्या? आंगन में बनाथन संगवारी हो, तो किचन हमारे घर के ठो नहीं, एक, दो, तीन, तीन किचन है, आप मन ला देखाहूँ, ठीक है। तीन किचन है, लेकिन हमन आंगन में काबर खाना बनाथन? आंगन में एकर सेती खाना बनाथन संगवारी हो, किचन में बनाबो तो एक झन खड़ा रही, किचन पाटा में खड़े होके बनाही, अब बाकी झन ह देखही, ऐसे वाला रोल है, तो वैसे नहीं है। तो आंगन है छोटे से, तो हमारे घर बहुत सारा लकड़ी छेना है, जो हमारे यहाँ मम्मी जी मन ह गैस में खाना खाना पसंद नहीं करे, मतलब अच्छा नहीं लगे बोलथे। तो हमारे यहाँ लकड़ी हेबे छेना है, काबर कि पप्पा जी भी ठेकेदारी करथे, तो कुछ कुछ लकड़ी वहाँ से आ जाथे और कुछ लकड़ी दुकान से ले आथन हमन ह, और भूसी, सिगड़ी, तो एमे बनथे खाना। तो ओकर खाना जो है अलगे टाइप के रथे, मस्त टेस्टी रथे। अउ संगवारी हो, गैस के ओतेक ज़्यादा नहीं रहा है, आप मन ला पता होही जो ग्रामीण क्षेत्र से बिलोंग करत हो ते मन ला, ठीक है। और हमर शहर वाला भी तो गैस अउ लकड़ी के फर्क आप मन ला पता होही, जो खाना के टेस्टी है। और सबसे बड़ी बात ये हरे कि हमन गैस में एकर सेती खाना नहीं बनाथन, बनाबो जब समय आही तो। अभी गैस है हमारे घर, तीन तीन ठो गैस है, चार, तीन ठो गैस है, छः ठो टंकी है, शायद तक पाँच से छः ठो टंकी है, लेकिन हमन गैस में खाना नहीं बनान, बहुत कम का खाना बनाथन। सबसे ज़्यादा खाना बनथे हमारे घर चूल्हा से। तो चूल्हा में एकर सेती खाना बनाथन, आंगन में एकर सेती खाना बनाथन कि ओमेर बैठ के सब झन मस्त प्यार से बैठ के एक दूसरा के सहयोग प्रदान करते हुए ओमेर बैठे बैठे खाना बन जाथे। और दूसरी बात ये है कि हमारे के फैमिली भी थोड़ा से बड़े है, है ना। और सिर्फ अलग में सिर्फ मंझली बहू मन रथे, तो मंझली बहू मन अलग रथे, तो हो गए मन कौन डोकरी डोकरा दो और दो झन लइका हो गए, तो चार झन के खाना बस अलग बनथे, बाकी सबके खाना एक साथ बनथे। काबर के मन फैमिली में 12 झन होथन, तो 12 में से चार घटा दे, बाकी झन बर बनथे। तो नीचे में बनाथन संगवारी, सब झन बैठ के एक साथ बनाथे, मतलब हमारे घर, ठीक है। और दूसरी बात ये हरे, फिर से कमेंट आए रहिस, अभी देखत हों, जो मंझली बहू रानी अलग खाथे का कहिके, तो अलग खाथे संगवारी मन, बताहूँ पीछे, है ना। और आए रहिस कमेंट कुछ, और बहुत सारा कमेंट आए हे। आप मन से गोठ बात बाद में करूँ, काबर कि पीछे में छट्ठी होथे, साउंड चालू हो गए, तो ठीक है, तो जल्दी मिलता हूँ। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अभी बजत सुबह के 8:30, फिर से गुड मॉर्निंग। कल काहे पड़ोसी घर छट्ठी होतिस, तेकर सेती ब्लॉग बंद रहिस हे, बंद कर दे रहे हों, काबर कि संगवारी हो कोई रिस्क लेना नहीं चाहत रहे, एकर सेती, है ना। और सुबह मॉर्निंग में सब झन ये दे काम बूता मस्त है। और अभी कुछ सब्जी बनत, का भाजी हरे हो? तो संगवारी हो कल पटवा भाजी ले रहिस, वो बनत है अभी कुछ ऐसे टाइप के, ठीक है। और गौतमी जी बनात हे, ओती छोटे बहुरिया, मम्मी जी, और सवेरे के मॉर्निंग में सवेरे ये दे कुछ ऐसे टाइप के है, ठीक है। अरे दे रे, एक, दो, तीन, तीन तीन ठन महाराज मन आगे है, गोल्लर मन, और एती बर रहिस छट्ठी घर, ठीक है संगवारी। सवेरे के दे कुछ ऐसे टाइप के है, और वो वाला घर में रहिस हे छट्ठी, और जो पंडाल लगे है वहाँ पे वो वाला घर में रहिस छट्ठी, तेकर सेती संगवारी हो, काहे मैं रिस्क नहीं लेना चाहत रहे हों, काबर के यूट्यूब से गाना चलत रहिस, इंस्ट्रूमेंटल चलत रहिस हे, तो कल के ब्लॉग अधूरा रहिस हे संगवारी हो, तो अभी चालू करत हों। और आप मन सन गोठ बात भी अधूरा रहिस हे, तो बहुत सारा कमेंट भी रहिस हे और बहुत सारा कमेंट के जवाब भी दे चुके हों। और अभी मॉर्निंग में फिर से तो और रहिस हे कमेंट, जो कमेंट आवत रहिस संगवारी हो कि भैया जी आप साहू हो क्या कहिके, तो साहू नो हों संगवारी हो, आप मन ला बता देत हों, हमन हा ढीमर हन, ढीमर मतलब मछली मारने वाला। तो हमन वो काम तो नहीं करन, काबर कि शहर में तो सब रोजी रोटी वाला हो गए, सब काम धाम पकड़ चुके हैं। पापा जी ठेकेदारी करथे, मैं टाइल्स लगाथों, मंझला भाई भी पापा संग जाथे काम में, ठीक है। छोटा वाला भाई हा, वो डीजे वाला काम करथे, मतलब ऑपरेटिंग करथे, ठीक है। मतलब सब अपन अपन काम में मस्त हन। और जात के हमन ढीमर हन, सरलई मोछा हरे, तो हमन हा साहू नो हन, ठीक है। अउ कमेंट आत रहिस हे, कुछ कमेंट अउ रहिस हे, संगवारी हो, अभी कुछ मतलब नेक्स्ट ब्लॉग मोर एक दो वीडियो पहली मतलब कमेंट आए रहिसे अउ कि भैया आप राज रानी का नंबर दो ना कहिके। तो संगवारी हो, राज रानी मोर बुआ के लड़की हरे, जो मोर बहिनी है, ठीक है। तो ओकर नंबर मंगत रहिसे हो आप मन, तो ओकर नंबर मैं नहीं दे पाऊँ, ठीक है। डायरेक्ट यूट्यूब से नंबर नहीं दे पाऊँ, एक दूसरा का नंबर हमन नहीं दे सकन। तो आप मन से माफी मंगत हों, ठीक है। अउ कमेंट रहिसे, बहुत सारा कमेंट रहिसे, तो जो जो कमेंट मन मोला याद आथे थोड़ा थोड़ा, वो मन ला पढ़त हों। बहुत सारा कमेंट के रिप्लाई तो दे चुके हों मैं हा, अउ बहुत सारा कमेंट के रिप्लाई नहीं दे रहे हों, तो ये रखे रहे हों, तो जो जो रखे रहे हों, वो मन ला आप मन तक लावत हों। अउ आप मन अउ कुछ कमेंट होही, अउ कुछ जवाब होही तो बताना। अउ संगवारी हो, आप मन से बोले रहे हों कि होम मतलब किचन विचन दिखाऊँ कि, तो किचन विचन दिखाहूँ, नेक्स्ट ब्लॉग में दिखाहूँ। कभी छुट्टी उट्टी रही एक आध दिन तो होम टूर कराहूँ, तो पूरा आप मन ला किचन के ठन हे, के ठन टंकी का हे, ये सब चीज ला दिखाहूँ, ठीक है। तो फिलहाल संगवारी हो, ये वाला वीडियो ला अतकी दूरिहा तक रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट में बताना, बढ़िया लागिस हे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो, जब तक के लिए बाय बाय।